तो आज श्रोता ने कहाणी सुणावां दिनमान की। तो कांई यो है कि दिनमान और सूरज। हाँ सा। सूरज और दिनमान रो आपस में मेल मिलाप हुगो। अरे। मेल मिलाप यो है बबलू सिंह सा, जण दिनमान तो केवे मैं बड़ो। हाँ सा। सूरज भगवान के मैं बड़ो। अरे। ए रस्ते रस्ते चाले, एन चालता चालता काफी देर हतायां करी। हाँ सा। आपस में वाद विवाद हेगो। दिनमान तो के मैं बड़ो, अन सूरज केवे मैं बड़ो। अरे। जण दिनमान बोल्यो, हे सूरज भगवान, आपरी जगह आप बड़ा हो, म्हारी जगह मैं बड़ो हूँ, पण आपणो न्याय कुण करे? अरे। तीसरो आदमी हेवे वो आपणो न्याय करे। तो आपां इयां करां, कोई बढ़िया राजा वे, राज करे, बठे चालां। अच्छा। वो राजा आपां ने कह दे कि भाई दिनमान बड़ो है, जण मैं मान लेऊं मैं बड़ो हूँ। अन आपने सूरज भगवान ने बताई दी बड़ो, जणे आप बड़ा हो। हाँ, स्वीकार करां। ए दोनों ही आपस में सलाह कर, एन बबलू सिंह सा दिनमान एन सूरज भगवान बठूं एक राजा री राजधानी पहुंच गया। आगे राजा राज करे, राजा रे कोई बात री कमी कोनी। आगो दियो पाछो पड़े, बेमाता कोदो दळे। अरे। चांद सूरज रसोड़े तपे। वाह सा। एकूकी घड़ी लाख लाख री काढ़े, एन राजा अदल न्याय करे। करे है। बहुत धर्मात्मा राजा। अरे। सभा जुड़ी राजा री। हाँ सा। बरकरार। बी सभा रे मांय सूरज भगवान, सूरज और दिनमान बठे जाता रिया। ए दिनमान और सूरज भगवान पधारिया है, एन राजा बड़ा राजी हुया है। होया है। खड़ा है, एन बोलिया, हे भगवान, दिनमान, सूरज भगवान पधारो, आज म्हारी सभा में आपरो पधारणो ही हो है। अरे। बहुत बड़ी एक बात है। हाँ, कृपा हुई। आपरी कृपा म्हारे ऊपर हुई है। बाने कुर्सियां दीवी। हाँ। सिंहासन माथे बैठा। अरे। एन राजा बोलियो हाथ जोड़, बोलो दिनमान और बोलो सूरज भगवान, कांई काम पधारिया हो? वो काम है जको बताओ। हाँ। दिनमान बोलियो, हे राजा, म्हे हां दोनों ही आपस में रस्ते रस्ते बेवता। अच्छा। सूरज रे एन मैं हूँ दिनमान, म्हारे दोनां रे आपस में वाद विवाद हो गियो हो। अबे वाद विवाद एड़ो हुयो है राजन के मैं कहूँ मैं बड़ो, सूरज कहवे मैं बड़ो। अच्छा। तो राजन, आप न्याय करो, ए न्यायी राजा हो, तो म्हाण में कौन बड़ा है? अरे। बा बताई देवो। अबे राजा सोच विचार में पड़िया है। एन अबे सूरज ने बतावे तो ही दिनमान नाराज जावे। अरे। दिनमान ने बतावे तो सूरज नाराज जावे। अच्छा। अबे इयां कर बबलू सिंह सा, राजा सोच विचार करे। हाँ, होच में पड़गा। राजा विचार करियो रे, सूरज ने केवां के भाई सूरज बड़ो नी है, तो सूरज तो वैसे ही बड़ो है। अच्छा। तो बबलू सिंह सा, राजा विचार में पड़गा। अरे। राजा मन में सोचे, ए भाई दिनमान ने बतावां, दिनमान बड़ो है, तो सूरज रूठ जावे। सूरज ने बतावां तो दिनमान रूठ जा। हाँ सा। पण आपां न्यायी राजा हां, सूरज भगवान ने बड़ो बताई दां। हाँ सा। सूरज भगवान उगिया बिना तो कुछ है ही कोई कोनी। अबे बबलू सिंह सा सभा में खड़ा है, अन सूरज भगवान ने बड़ा बता दिया, घोषित कर दिया। अबे सूरज भगवान ने बड़ा बताया है, अठीनूं दिनमान नाराज हो गया। ए दिनमान नाराज है परान, ए आपरे सूरज भगवान तो आपरे जगह माथे जाता रिया, अन दिनमान जको राजा रे रूठ गया। अबे राजा साहब काम करे बढ़िया, बढ़िया करे तो ही वो बढ़िया हुवे कोई कोनी। अबे राजा राज कर रिया है, राजा रे राज में अबे हर आदमी राजा हूं उल्टा चाले। अच्छा। शासन में मंत्री काम करे नी, राजा रे कोई दुकानां चाले तो दुकानां में घाटा जावे, प्रजा राजा रो कहणो करे कोनी। अच्छा। क्यों? दिनमान रूठगा। अरे। कैवताणो चाले नी, के भाई फलाणा रो दिनमान चोखो है। हाँ। तो बबलू सिंह सा दिनमान रूठिया पछे लारे कीं रे को कोनी, दिन फोरा आयगा। अबे रिपिया टका री बबलू सिंह सा सब कमी आय गी। राजा ने सुबह खावे तो शाम रा नी मिले, शाम खावे तो सुबह मिले कोई कोनी। राजा मन में विचार करियो, हे भगवान, हाथे कीना कामड़ा, किणने देवां दोष, काजी थारी पालड़ी, कांधो लीवी कोस। कोस। हाथे काम कर लिया। अरे। जे भला भगवान, सूरज भगवान ने बड़ो नी बतावता, दिनमान ने बताई देता, तो आ हालत हेवती कोनी। अबे बबलू सिंह सा इयां कर, अन राजा साहब ने तो बहुत ही बड़ी गरीबी आय गी। राजा विचार कर राणी ने कियो, ए राणी। कियो, हाँ राजन। राणी, राजपाट छोड़ना पड़सी। अबे कोई दूसरे जगह चालां। अरे। अठे प्रजा है तो बा ई खिलाफ है। अच्छा। धन माया है जिकी सब अलोप होगी। अरे। सुबह लावां शाम नी, शाम लावां सुबह नी, यूं काम चाले को कोनी। चालां, 2 रुपया री मजूरी करां। अरे। मजूरी करन पेट भरां। राणी कियो राजन, सर सर सोनो फेरती, मोतीड़ा भरती भार। घड़ी एक झोलो बाजियो, मैं घर घर री पणियार। अरे। ए राजन, म्हारे घरां पीर में मोतियों तुलती। अच्छा। मोतीड़ों में भारिया मरती। आज एक देखो दिनमान रूठियो जको आपणे आ स्थिति हो गी। और राजा कियो, ए राणी, बा तो मने ध्यान है के थू थारे पीर में फूलां तुलती। अन म्हारे अठे ही राजा राजपणो करतो तो म्हारी कमी ही को कोनी, वो ही समय हो। समय बड़ी बलवान है। अच्छा। अबे बबलू सिंह सा गढ़ रे ताळा दे, ऊंधा ताळा दे, न राजा न राणी बठूं निसर गया। अबे निसरिया है अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा। अन राजा राणी धीरे धीरे रवाने हो गया। अबे बबलू सिंह सा, राजा राणी मन में विचार करियो, राजा कियो राणी, 2 पइया री मजूरी करां। अच्छा। मजूरी करिया बिना पार पड़े को कोनी। कठे आपां आदा ही कोई राजा वे, तो भी राजा री राजधानी चालां, तो राजा रे घरे कीं कमी है को कोनी। मजूरी करां, अन पेट भराई करां। हाँ, कोई काम मांगां। काम मांग। अरे। तो बबलू सिंह सा तांबावती नगरी बे राजा अन राणी पहुंच गया। तांबावती नगरी रो राजा बहुत ही धर्मात्मा राजा, लोग दुनिया काम करे, प्रजा बड़ी सुखी। अच्छा। ए तांबावती नगरी दोनों जणा पहुंच गया है। आगे बबलू सिंह सा तांबावती नगरी में प्रजा काम करे। अच्छा। तो एक तालाब खोदे, 100 आदमी लागोड़ा। अरे। लुगायां मिनख सगळा ही खोदे, रेत खोदे, एन पाळ माथे ले जा नाके। हाँ सा। ए राजा राणी बठे पहुंचगा। अरे। ए जान कियो, आप कांई काम करो? कियो, म्हे तालाब खोदां, एन राजा म्हाने मजूरी देवे, एन पाळ बांधां, एन ओ पाळ बांधां, जणे ओ तालाब बण जाई। मजूरी देवे 2 आना री। अच्छा। ए राजा राणी कियो, ए प्रजा, थारो भगवान भलो करी, म्हाने ही अठे मजूरी लगाई देवो। ए प्रजा बोली, म्हाने लगावणो कोई ऑर्डर है को? कोनी। आप राजा के पास जाओ, राजा लगाई, जणे आप लाग जाजो। म्हे तो खुद मजूरी करां। अरे। एन म्हाने तो खुद राजा लगाया है। हाँ, म्हां कने अधिकार कोनी। अधिकार नहीं। अरे। अबे बबलू सिंह सा है आपरे राजा राणी, तांबावती नगरी रो राजा हो, बठे राजा कने पहुंच गिया। जान राजा हूँ प्रणाम करिया। राजा बोलियो, बोलो भाई, आया हो तो मेहमानां, कांई काम आया हो? अरे। ओ राजा हो, तो बबलू सिंह सा बी टेम बठे राजा हा, एन बठे तो प्रजा जिसी बे लागे। अरे। कियो, हे राजन, तांबावती नगरी रा राजा, म्हाने 2 रुपया री मजूरी करणी। अरे। सुबह शाम रोटी मिलणी, एन फाटा कपड़ा फाट जावे, जण म्हाने कपड़ा दे देजो। आ म्हाने दूजी कोई जरूरत है को? कोनी, मेहरबानी करो। म्हारे ऊपर मेहरबानी करो। एन म्हां बहुत दोरा हां। अरे। आपरी कृपा बणी, जण सब बातां बण जाई। अबे बबलू सिंह सा, राजा विचार करियो भाई, तळाव खोदे जठे तो 100 आदमी है। अबे आपां इयां करां, आं दोनां ने अलग अलग काम भोळा देवां। के भाई थाने तो काम करणो है, जंगल में जाणो, लकड़ियां लाणी सूकी। अरे। एन आपरी लुगाई है जकी म्हारे अठे गायां है, गायां ने दूवणी, गायां रो दूध काढणो, बिलोवणो करणो, एन गायां रा पोटा नेकणा। हाँ। ओ विचार कर राजा ने कियो, हाँ राजन, आप जको काम बोलाओ, वो काम म्हे जरूर करां। कर। हाँ सा। अब आने बबलू सिंह सा दोनां ने अलग अलग काम बोला दिया है। अब वो राजा तो बबलू सिंह सा वो आपरे लकड़ियां लावे, ए लकड़ियां ला परी राजा रे बठे दरीखाने नेक देवे। बा राजा री राणी आपरी गायां दूवे, एन पोटा नेके, बिलोवणा करे, एन गायां री सेवा करे, एन खात भेळो करे। खात एक बार उकड़ी माथे नाके। अरे। अबे बबलू सिंह सा नेकता नेकता बैसाख रो के महीनो आयो। हाँ सा। बैसाख रे महीना में बाई बहना बड़ सींचे। अरे। पीपळ और बड़ बैसाख नावे। हाँ सा। अबे वे बाई बहना जावे, बैसाख सींचे, बड़ ने पीपळ ने पाणी पिलावे। अरे। एन ब्राह्मणी बाने बात सुणावे। हाँ सा। बे आपरे बात केड़ी सुणावे? धर्म री है, दिनमान री है, बरकत री है, बेड़ी बेड़ी कहाणियां सुणावे। अरे। अबे इयां करे बबलू सिंह सा, तो आ राणी विचार करियो रे, ए बाई बहना की जगह जावे, आने पूछां। हाँ सा। आ राणी पूछियो, ए बाई बहना, थां की जगह जाओ? अरे। कियो बाई, म्हे जावां, बैसाख रो है महीनो, बड़ ने पीपळ ने पाणी पावां, एन बठे सुबह सुबह ब्राह्मणी आवे, बा म्हाने बातां केवे। हाँ सा। जणे बातां सुणां। अरे। अबे बबलू सिंह सा, वा विचार करियो रे, बात आपां ही सुणलां। हाँ सा। अन आपां ने कांई मान लो कोई जोर आवे। आ कियो, ए बाई बैना, कांई चीज चाहिजे न कांई चीज लावां तो बात सुणां। कियो देख बाई, काचा तो चेणा हैणा, अन गुड़ री डली हैणी, अन और कोई दो एक लाडू हैणा। हाँ सा। आ विचार करियो रे, तो चीजां सब मिल जाई। अरे। अन आपां चालां जको कहाणी सुणलां। हाँ सा। अबे बबलू सिंह साहब, ए बाई बैना जावे, ज्यूं बाई बैसाखणा उणे जावे, अन दिनमान री धर्मराज री कहाणियां सुणे। अरे। अबे तो कहाणियां सुणता सुणता बबलू सिंह साहब पूरो बैसाख हो। बैसाख बैसाख बा राजा री राणी कहाणियां सुणी दिनमान री। अन बबलू सिंह साहब अड़नूं दिनमान रूठोड़ो, वो दिनमान घरे आवणे लागो। हाँ, हवा दिन आया। हवा दिन आया, अन एक दिन आ विचार में पड़ी, अन कियो, ए मान लो बाई बैना, अठे तो मैं मान लो, ए लाडू है, काचा चीणा है, पाणी रो लोटो है, गुड़ है, तो मैं पाछी घरे जाऊं, जण कांई विधि करूं? हाँ सा। जण कियो थां घरे जावो, जण देखो वैशाख रो वेला महीनो, वैशाख में बड़ पीपळ सींचजो। हाँ सा। अन काचा चीणा ले जाजो, अन गुड़ री डली ले जाजो। अन कीं लियाजो लाडू। हाँ सा। जको ठाकुर जी रे जाजो मिंदर में। अरे। ठाकुर जी रे मिंदर में जावोला, जको डावे और जीवणे बे लाडू आधा आधा रख देजो। अबे आधा लाडू तो थां बे लाडू आधा ले, अन कीड़ी नगरो सींच लेजो। आधा लाडू जीवणा पाड़ाला थां कंवारी किन्या ने बांट देजो। जको आपरे पाछा दिनमान घरे आई जाय। बबलू सिंह सा कहाणी सुण, अन आ पाछी तांबावती नगरी रा राजा हो, बठे आपरे आयगी है, अन गायां री, बछड़ा री सेवा करे। करे है। अबे सेवा करे बबलू सिंह सा, पूरो बैसाख न्हाय लियो है, अन बबलू सिंह सा अड़नूं दिनमान विचार करियो, के रे जीव, ओ राजा है, आ राणी है। हाँ सा। ए सत माते रिया। अरे। अन आ बैसाख में पीपळ और बड़ सींचियो। हाँ सा। अन गायां री सेवा करी। अरे। अबे आपां रूठोड़ा हां, अबे आपां पाछा इणा दिनमान घरे आवां। हाँ, भला दिन देवां। ए बबलू सिंह सा, दिनमान पाछा घरे आवणे लागा। अरे। अबे वो राजा जंगल में लकड़ी काटे, लकड़ी काट सूखी सूखी लकड़ियां आपरे बारी बणाई। बा बारी बबलू सिंह सा, बे सगळी लकड़ियां सोना री बण गिवी। सोना री बणी अळअळाट पळपळाट। अन राजा रे। जण कियो राजा जोगी गन जळ जांरी उल्टी रीत, डर धारे जो परशुराम जी, थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। बबलू सिंह सा सोना री लकड़ियां बणी, राजा रो बाको फाटो। अरे। राजा मन में विचार करियो, हे भगवान, ओ चमत्कार। अरे। लकड़ी है जिकनी सोना री लकड़ियां बण गई। अच्छा। पण भाई, जाणी खावां बाजरी, बाणी बजावां हाजरी। अच्छा। ए लकड़ियां है सोना री, ए आपणी कोनी। अच्छा। ए है तांबावती नगरी रा राजा री। अरे। अबे बबलू सिंह सा बारी ऊंच अन लीजा चौक रे मायने बे सोना री लकड़ियां राळ दीवी। सोना री लकड़ियां राळी है। अड़नूं तांबावती नगरी रा राजा लकड़ियां देखी अन विचार में पड़िया। अरे। विचार में पड़न कियो रे भाई, ए सोनो की जगह लाया, चोरी करी, चकारी करी। और राजा बोलियो, हे राजन, थां बावती नगरी रा राजा, मैं रस्ता में बेतो बेतो एन भगवान री कोई कृपा होगी, एन सोना री लकड़ियां बण गी। मैं नी तो चोरी करी, नी चकारी करी, एन भगवान री कृपा हो गी। आपरा दिनमान घरे आयगा। अरे। और जद तांबावती नगरी रो राजा बोलियो, नहीं भाई, दिनमान अब थारा घरे आय गिया। ओ तांबावती नगरी रो राजा कयो, एन वो राजा बोलियो, देखो, दिनमान तो आपरा है, मैं आपरी मजूरी करूं। ए सोना री लकड़ियां है जकी आपरी है। हाँ सा। माने तो आप मजूरी देवो, बे मजूरी करां। हाँ सा। ओ आपरे बबलू सिंह सा, राजा हो आपरी राणी खने गयो। हाँ सा। राणी ने जान कयो, राणी ने कियो, ए राणी, आज एक चमत्कार देखियो। ए लकड़ियां आई जकी सोना री बण गी। आ राणी विचार कर परी, राणी कियो, राजन, आ आपणे ऊपरे दिनमान री कृपा अबे होय गी। कियो, ए राणी, या हिवी किकर? के हिवी काई? के मैं काई है के बैसाख नायो। हाँ सा। बैसाख रे मांय सिनान संपाड़ो कर, बेगी उठ, एन बड़ पीपल सींचती। एन बरगत री और दिनमान री, धर्मराज री कहाणियां सुणती। हाँ सा। बे कहाणियां सुणी और बैसाख रे मायने बे बड़ ने पीपल ने पाणी पाणा रे कारणूं, गायां री सेवा करणा रे कारणूं दिनमान आपणा घरे आय गिया। और राजा बोलियो, ये आया किकर, के सा सोना री लकड़ियां बण गई? तो अबे तो अब घर चालां। हाँ सा। आपणो दिनमान अब घरे आय गिया। और तांबावती नगरी रा राजा ने कियो, ए राजन, अब आप माने छूट देवो। विदा करो। विदा करो। हाँ सा। तांबावती नगरी रो राजा बोलियो, आप यां करो, विदा करां, आपरी मजूरी ले जाओ। ए सोना री लकड़ियां है जकी आधी आप ले जाओ। ए विचार में पड़न कियो, नहीं राजन, मैं आधी ले जावां कोई कोनी। कियो, नहीं, ओ दिनमान अबे आपरे आज रे दिनूं दिनमान आपरो घरे आयगो। हाँ सा। जको रूठोड़ो हो दिनमान, जको अबे आपरे कोई बात री कमी रेला को कोनी, मना मत करो। मना मती करो, आप ले जाओ। हाँ सा। ए बबलू सिंह सा, दोनों जणा आधी सोना री लकड़ियां ले, ए दोनों जणा आपरे पाछा घरे आय गिया। घरे आया बबलू सिंह सा, अबे पाछी हागे रे हागे राजपाट चालणो सारू होय गियो। अबे परजा हगळी बड़ी राजी वी, कियो राजा आयगा साल भरूं, एन राजा बहुत ही बढ़िया धर्मात्मा राजा है। हाँ सा। बड़ा खुश हिया। अरे। खुश हिया, राणी ने कियो, ए राणी, अबे आपणे कोई बात री कमी है कोई कोनी। तो अबे बैसाख रो महीनो आवे, जणे आपने और ही बैसाख नावणो है। हाँ सा। एन बैसाख रे महीने दिनमान री धर्मराज री बात सुणो। एन जको आपने तरीको बतायो ब्राह्मणी, वो तरीको ओरू अपनाओ। हाँ सा। जको आपणे घर में कोई बात री कमी रे कोनी। ए बबलू सिंह सा, साल भरूं वो आयो बैसाख रो महीनो। बैसाख रो महीनो लागो, एन वा राणी आपरे पाणी ले, स्नान कर सुबह बेगी पाणी ले, एन बड़ पीपल सींचने जाती रेवे। बठे एक बूढ़ी ब्राह्मणी आवे जो कोई बातां सुणावे। हाँ सा। अबे अब आपरी जावती काचा चीणा है, गुड़ है, ए आपरे जळ है, ए लाडू आपरे सागे ले जावे। अबे बबलू सिंह सा, डावे कमळा आळा लाडू तो लीजा, कीड़ी नगरा ने खुवाड़ देवे। जीवणे पाड़े रखे जको लाडू कंवारी कन्या ने बांट देवे। अबे इयां कर पूरो एक महीनो बबलू सिंह सा एड़ो काम करियो बा राणी। अच्छा। तो भगवान री कृपा वी, दिनमान रूठोड़ा जको पाछा आवणा शुरू होय गिया। तो बबलू सिंह सा, तो पूरो बैसाख रे महीने तो सब ने बैसाख रे महीने बाई बेना वे, जकी बैसाख सुबह बेगी उठणो, स्नान करणो, स्नान कर एन जळ लेन बड़ पीपळ सींचणो। हाँ सा। एन काचा चीणा है, गुड़ है, एन लाडू ले परान ठाकुर जी रे मंदिर में जाणो। अरे। जको बे आधा लाडू तो कीड़ी नगरा ने खुवाड़ना, एन आधा लाडू कंवारी कन्या ने बांट देवणा। अबे बा राणी बबलू सिंह सा, हर मान लो साल बैसाख रो महीनो आवे, बा राणी हमेशा बो इज काम करे, नेम राखे। नेम राखे। अच्छा। तो बबलू सिंह सा, दिनमान रूठोड़ा हा राजा रा, पाछा बे दिनमान पाछो आय गिया। तो दिनमान बबलू सिंह सा, बा राजा रा रूठिया, जेड़ा दूजोड़ा रा भाई रूठजो मती। एन बबलू सिंह सा, तो बैसाख रे महीने बड़ पीपळ सींचे जिका ने बहुत धर्म मिले। हाँ, धर्म रो काम है। धर्म रो काम है, प्याऊ लगावे, पाणी पावे। तो बैसाख रे महीना जेड़ो धर्म कठे मिले को कोनी, पुन रो काम है। बहुत पुन रो काम है, बहुत ही धर्म रो मार्ग है। अच्छा। तो म्हारो आ इज कहणो है श्रोता ने के भाई बैसाख रे महीना में हेवे जितो आपरे श्रद्धा अनुसार, श्रद्धा अनुसार धर्म करो और पीवा लगावो, एन आया ने हाथ उतर देवो, ठंडी पियावा और ठंडी मटकियां प्याऊ रे में मेलो, एन पाणी पिलाओ। अरे। और गायां है, गायां री सेवा करो, चारो नेको। हाँ सा। तो अठे बबलू सिंह सा, म्हारी कहाणियां पूरी वी।